तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। परदेसिया तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। परदेसिया करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। विनोद पांडा को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। छत्तीसगढ़ से बाहर करो। बाहर करो, बाहर करो। विनोद पांडा को छत्तीसगढ़ से बाहर करो। बाहर करो, बाहर करो। आप मन चलो जाना, तो वैसे मैं उम्मीद करता हूँ प्रशासनिक। आप जम्मो झन ला जोहार भैया, जोहार छत्तीसगढ़ महतारी। आप मन देखत हो, जानत हो, सुनत हो, समझत हो कि राजनांदगांव में एक पार्षद रहे हैं भाजपा से और विधायक रहे हैं, छत्तीसगढ़िया मन के वोट से विधायक बने रहिस हे और विधायक बन के मंत्री घलोक बने रहिस हे, प्रदेश भाजपा के कोषाध्यक्ष रहिस हे, जिला भाजपा के भी अध्यक्ष रहिस हे, ओकर नाम है लीलाराम भोजवानी। स्वर्गीय लीलाराम भोजवानी जी हा ये कहे रहिस हे कि छत्तीसगढ़ की महिलाएं 50 रुपए में बिक जाती है। मतलब ये छिंदी मन ला, छत्तीसगढ़िया मन ला गाली गलौज करे के, अपमानित करे के मतलब आदत से हो गए हैं। तो हम ये छत्तीसगढ़िया महिलाओं को 50 रुपए में बिक जाती है, ऐसा करके लीलाराम भोजवानी ने तब कहा था, तब कहे रहिस हे। तो राजनांदगांव के जनता ओला तगड़ा जवाब दे रहिस हे और चुनाव ला ओला हराए रहिस हे। आप मन ला सुरता होही, है ना? और एकर बाद भी भाजपा हा ओला राजनीति में निरंतर ओला स्थान दिस। तो का छत्तीसगढ़ के महतारी मन ला, महिला मन ला, छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ महतारी ला गाली गलौज करैया मन ला का भाजपा का प्रमोशन दे के ठेका लेके रखे हे? का छत्तीसगढ़िया मन के शोषण करे के एमन आदत बना ले हे? मैं ये पूछना चाहत हूँ। मोर नाम लेखू साहू है, मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कार्यालय मंत्री हूँ, जिला कार्यालय मंत्री जी।